A few moments later. জান ভাবতেছি আমি তুমি বিয়ে করে নেব, এই শোনো, বিয়ে কোনো বাচ্চাদের খেলা লাই, বুঝছো? কিন্তু খেলতে তো বাচ্চাদের জন্যই হয়। पानी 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 नानी आ गई नानी आज ब्लू है पानी पापा गर्मी हो रही है नहा लेते सदी सी शक्ल लग रही है गाड़ी साफ कर कर एक बार ज्यादा मिल जान दो घर से बाहर निकाल दूंगा। अरे ना